बिसम रहीम असल दोस्तों अस ड्राई फ्रूट जो हलवो ये हलवो सर्दी में स्पेशली जरूरी है छोजो असा जिस के जिसम के ताक़त तवानाई ॾिए थो गरमु रखे थो ऐं असांजी नज़र खे बि तेज़ु करे थो उन लाइ असां कुझु जेकी बि असां हिन में ड्राईफ्रूट यूस कंदासीं त सभ खां पहिरियों उन्हनि खे रोस्ट कंदासीं खीर जी बि ज़रूरत पवंदी इन में असांखे तक़रीबन टे मघ खीर जा असां विझंदा विझंदासीं उनखां अलावा खोयो यानी की सुको माओ जेको हूंदो आहे फिको माओ उहो असांखे खपंदो तक़रीबन हिकु कप हाणे असां जेकी बि करणजी खणी करे उन में ड्राई फ्रूट जेको बि असां हिन में इस्तेमालु कयूं था जंहिंमें बादाम थिया पिस्ता थिया खरूट थिया ऐं चारि मग़ज़ थिया ऐं उनखां अलावा असांखे खोपिरो यानी खोपिरो असां नारेलु वठी उन्हनि खे कुटींदासीं मतिलबु सन्हो उनमें बूरो नाहे विझिणो बल्कि उनखे ओखरी मूरीअ में क कर, कुटे करे ॾॾ रहियल उहो विझणो आहे उनसां جو टा टेस्ट तमामु बहितरीनु ईंदो खाॼा वग़ैरह खे बि असां सभिनी खे रोस्ट कंदासीं ऐं उन्हनि खे थोरो ॾॾ रे रखंदासीं हाणे असां हिन में खीरु विधो आहे हिकिड़ी अलॻि सां पतीले में ऐं उन खीर में असां माओ जेको के तक़रीबन हिकु कप माव हुयो कुझु फिको माव उहो असां विधो आहे खोयो जंहिंखे चवंदा आहियूं उनखे हलाए चमचे सां तमामु घणो सुठे तरीक़े सां मिक्स कंदासीं फोटो विजी करे आई उन्हें अलावा उन्हें में ऐसा ड्राई फ्रूट जेको ग्राइंड करे हो से मतलब डडडडे रखे हो से वो साइन में विधना से सब मिक्स करे बाद में आसानी में खोए विधना से ऐसा खंड जी जाइ ते अगरि असां हिन में मिसरी यूस कयूं था त इहो वधीक बहितरु छो मिसरी असांजी नज़र खे ताक़त ॾींदी आहे ऐं मिसरीअ जा अनेक फ़ाइदा आहिनि बहिरहाल हाणे असांजो पची वियो आहे ठही वियो आहे जॾहिं हिन जो हीउ थिक थी वञे बिल्कुलु त हुन खे कढी थधो में डिश आउट कंदासीं ऐं स्मूथ हिकिड़ो लेयर ॾेई उनखे फ्रिज में रखी छॾींदासीं तव्हां हुनखे गरम गरम बि सर्व करे सघो था उनजी हिकिड़ी पंहिंजो टेस्ट आहे थधो थी वेंदो त उनखां क्यूब्स में नंढा नंढा कट्स ॾेई करे यूस करे सघूं था इहो ॾाढो बहितरीनु हलवो आहे ज़रूरु ट्राए कंदा ऐं कमेंट सेक्शन में मूंखे ज़रूरु ॿुधाईंदा त तव्हांखे कीअं रेसिपी वरी मिलंदासीं नई रेसिपी में अलाह